ख़बर ॾियूं त कादरपुर ऐं भरपासे में बदामनी चोट चढ़ी वई ऐं रवासी गणती में वकोड़जी विया आहिनि पुलिस अॻु निंड सुतल आहे कादरपुर जे गैस फील्ड जे नंबर एकवंजाह मां लखे रुपियनि जो सामान मुबैना तोर चोर चोरी करे विया आहिनि अहम ख़बर खां मेवो संगड़ भर गैस फील्ड मां तारूं ऐं लोह समेती सामान चोर ॿुहारी विया आहिनि खादरपुर मां ख़बर ॾियूं त गैस फील्ड जे खूह नंबर एकवंजाह मां लखे रुपियनि जो सामान मुबैना तौरु चोरी कयो वियो आहेगड़भर सां गैस फील्ड मां तारूं ऐं लोह समेत ॿियो क़ीमती सामान चोरी कयो वियो आहे अवांखे आम ख़बर ॾियूं त चोर सामान ॿुहारी विया आहिनि कादरपुर मां ख़बर ॾियूं त गैस फील्ड जे खूह नंबर एकवंजाह मां लखे रुपियनि जो सामान ॿोहारी वियो आहे बदामनी चोर चढ़ी वई ऐं पुलिस अघू निंड सुतलु आहे गोठ मेवो संगड़भर सां गैस फील्ड मां तारूं लोहो समय ते बियो कीमती सामान चोरी कई वियो आहे अवांखे आम ख़बर खां आगा कयूं कादरपुर खां त कादरपुर ऐं भर पासे में बदामनी चोड़ चढ़ी वई ऐं रहवासी गणतीअ में वकोड़जी विया आहिनि गैस फील्ड मां तारूं ऐं लोहो समेती सामान चोरी कई वियो आहे ટોઠ મેવો સંગઠ બરસા ગેસ ફિલ્ડ માં તારુ એલઓ સહિત બે કિંમતી સામાન ચોરી કે વેવ આહે